मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन निवास कार्यालय म आयोजित वर्चुअल कार्यक्रम म प्रदेश के 28 जिला म 2834 करोड़ रुपया लागत के 401 कार्य के करिस लोकार्पण अउ भूमि पूजन। सड़क अउ भवन निर्माण से संबंधित 284 अउ पुल पुलिया से संबंधित 48 कार्य हे शामिल। कोरोना के तीसरा लहर के चिंता के बीच कोरिया जिला म आइस डराए वाले आंकड़ा। लइका मन म निमोनिया, सर्दी, खांसी, तेज बुखार जइसे दिखत हे लक्षण। जिला अस्पताल म बेड हो गए हे फुल, 10 लइका मन ल लगे हे ऑक्सीजन सपोर्ट। राजधानी म बदमाश मन के निकाले गइस जुलूस। जेन क्षेत्र म तमंचा त कभू तलवार लहरा के दहशत फैलइया मन ल ओही क्षेत्र म मुंडा करके निकाले गइस सरेराह जुलूस। धर्मांतरण के मुद्दा ल लेके भाजपा दिखत हे बेहद गर्म। रायपुर म प्रभात फेरी निकाल के भाजपा जताइस विरोध। सरकार ऊपर एक पक्षी कार्रवाई के लगाइस आरोप। अपन नियमितीकरण के मांग ल लेके अस्थायी कर्मचारी मन सरकार के खिलाफ खोलिन मोर्चा। 10 दिन म नियमित करे के वादा के बाद भी अब तक नियमित नइ करे जाए ले उग्र प्रदर्शन करत हुए सीएम निवास घेराव के करिन कोशिश। जनता कांग्रेस अध्यक्ष अमित जोगी के 10 दिवसीय एकांतवास होइस शुरू। राजनीति, रोमांच, समाचार, रिश्ता से रही दूर, शांत मन ले करही मौन धारण। 199 शिक्षक मन के ऊपर गिरिस माध्यमिक शिक्षा मंडल के गाज। 10वीं अउ 12वीं के उत्तर पुस्तिका मूल्यांकन म बरते गए रहिस लापरवाही। पुनर्मूल्यांकन म बाढ़े रहिस 50 ले जादा अंक। जम्मो 199 शिक्षक कोरोना काल के पहिली 2019 के परीक्षा म बरते रहिस लापरवाही। दहशत फैलाए बर करे गए नक्सली करतूत म फिरिस पानी। नक्सली मन द्वारा लगाए गए आईईडी बम ल सुरक्षा बल के जवान मन करिन निष्क्रिय। बम के फटे ले हो सकत रहिस बड़का जनहानि। अउ मौसम विभाग कति ले मिले जानकारी के अनुसार अभी आघू हो सकत हे झमाझम बरसा। प्रदेश के संगे संग पड़ोसी राज्य मन म 19 से 21 सितंबर के बीच भारी बरसा के दिए गए चेतावनी। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।